पीके म्यूजिक प्रेजेंट म्यूजिक बाय विनोद राज। तोहरा लगे माल के काल ना रहेला, हम ही एगो लइका बानी उहो अकेला। तोहरा लगे माल के काल ना रहेला, हम ही एगो लइका बानी उहो अकेला। सेटिंग करा दो बात सुन ना, हम बात करेला दे दो एगो लइकी के नंबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर। लइकी के नंबर, लइकी के नंबर, बात करेला दे दो लइकी के नंबर। दिलवा दीवानी साथी हमर खोजेला, तब न दिल के दीवानी मिलेला। दिलवा दीवानी साथी हमर खोजेला, तब न दिल के दीवानी मिलेला। चाही ऐसा लइकी जेकर हो के ना लभ, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर। लइकी के नंबर, लइकी के नंबर, बात करेला दे दो लइकी के नंबर। कहत बात सुनाली दीवाना, लइकी के चक्कर में छोड़ देला सिखाना। कहत बात सुनाली दीवाना, लइकी के चक्कर में छोड़ देला सिखाना। राइटर है साबुल बहुत नइखे सहबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर, बात करेला दे दो एगो लइकी के नंबर। पीके रिकॉर्डिंग स्टूडियो जितपुर बारा नेपाल।